जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी ना सुबह के 6:30 हो गए हे, अउ मैं ह उठ गए हव। मोला उठाए नहीं हे कोई, लेकिन मैं उठ गए हव। काबर उठे हव बताओ? जीतू ना अपन ऑफिस जाही, अउ वो उठे रहिस ना, त मोरो मोबाइल ला, अपन मोबाइल ला चार्जिंग चढ़ाइस हे। ओकर बाद अम्मा होल देखिस ना, त कहिस हे कि उठा दे संतोषी ला, कुछ नाश्ता वास्ता बना दे कहिके। त ओह नहीं उठाइस हे मोला, सो गिस हे फेरे। ओखर आदत हो गे ना, थोड़ा से आलसी हो गे हे, ओह जल्दी उठे रहिथे, तब ले जाके दोबारा सो जथे। त मैं ह सुनत रहे हव, वैसे सुबह सुबह भले सोबे त अच्छा लगथे, लेकिन नींद ह खुल जाए रहिथे। त इसलिए त मैं सोचे हव उठ जथव कहिके, है ना, ओकर स्वास्थ्य भी थोड़ा सा ठीक रहती त चल मैं ह थोड़ा सा नहीं उठते, लेकिन ओकर स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं है त उठ गए हव। अउ अभी मैं ह का करत हव, पिसान सानत हव, है ना। त ए वाले हेयर स्टाइल जब करवाए हव त देखा, सुबह सुबह उठे तब भी मोर बाल एक ठो नहीं बिखरे हे, है ना। ऐसे लगत हे कि कुछ देर पहली कंघी करवाए हव। तो ए वाले हेयर स्टाइल मोला अच्छा लगिस हे। अउ आटा नहीं हे, एतके कन आटा बचे हे, एतका झन खवैया हन, त आटा नहीं रहिस हे। त अभी मोला अम्मा बताइस हे कि नानू हर, मतलब, मोला शाम के बताइस होही कि आटा नहीं हे कहिके। त ना, पहले नहीं बता रहिस, ऐसे कहिके कहत रहिस हे बाबू ह, ऐसे कहिके मोला बताइस हे। त कोई बात नहीं, ओखर खाए के पुरता हो जाही, तहाँ ले हमन देखबो, पोहा बना लेबो या फिर टोस्ट खा लेबो त, है ना। त ना, एतके कन पिसान हे, त मोला देख देख के साने ल पड़ही, काबर के अभिच्चे पानी ल ढारे हव ना, त थोकन जादा ढरा गिस हे, त मोला सुरता आ गिस हे कहावत ह, गरीबी म आटा गिल्ला कहिके। त अभी गिल्ला होही, त अभी सुबह सुबह अभी पता नहीं दुकान खुले होही कि नहीं। अउ हमर घर के मन, का बोलथे, जवान मन उठे नहीं हे अभी। अउ बाबू हर सुबह घूमे ल जाथे ना, मॉर्निंग वॉक म, तो अभी नहीं आए हे, तेखर सेती तो मैं डरा गे रहेंव, पानी हर ज़्यादा उड़ा गे अइसे कहिके, लेकिन नहीं होही गिल्ला, देख लेवा, है ना। तो अभी अम्मा उठ गे हे, काकी उठे हे, अउ कका उठे हे, बाकी सब पहलवान मन, दीदी बहिनी मन सब सोए हे। चिंटू पहलवान घलोक सोए हे। तो थोड़ा देरी बाद फिर मिलबो, है ना, आटा सान लेथव ओकर बाद। अब आटा साने लगे मैं ह, देख देख के, बिल्कुल देखतेच रहना हे, देख देख के ही सानना हे, एको कनिक बिन देखे नहीं सानना हे। तो चला आप मन देखत रहा, है ना। थोड़ा के पिसान ह तो थोड़ थोड़ पानी डाल के ही सानबो, नहीं तो गिल्ला हो जाही। एती मैं आप मन ला दिखात हव, एती पर झाड़ू पोछा लग गे हे, अम्मा झाड़ू पोछा लगा दिए हे। अउ अभी ना 6 बज के 10 मिनट होत हे। तो एती बर देखा लइका मन का करत हे, एक झन लइका पानी टेड़त हे, एक झन लइका धोवत मांजत हे, है ना, एक झन लइका पेपर पढ़त हे। तो ई मन ह अपन काम करत हे। अउ एती बर एदे देखतेच रहे हन ना, तो सना गए, है ना। तो आटा सान लिएन, तब दिखात हव, एदे एतके कन बचे रहिसे आटा, तो थोड़ा से आटा ल मैं बस परथन के पुरता बस बचाए रहे हव, तो एतका परथन बरे, कहूँ गिल्ला हो जातिस ना, तो नहीं बनतिस ना, अभी फेर रुक जा रहितिस काम ह। अब मैं ह रोटी बनाए ल चालू कर दे हव। एती बर देखा सियान मन उठ गए, है ना, तो अब सियान मन उठ गए, अब मैं ह रोटी ल सेकत जात हव। एती मैं अपन काम करत हव, चला सियान मन मेर मिल के आबो। हे दे, हमर घर के सियान यही है, है ना सियान? का करत हस तैं मेर? का करबे? ए देख, झन अउ सियान आ गए। लइका मन हे दे उठ गे, खेलत हे लइका मन। अरे सियान मन अभी उठ के बुता करत हे, है ना? का देखत हस तैं? तोड़ देहूँ दरवाजा ला कहते। तो मोला पीटही गोलू उठही त। 7 बजने वाला है, मोर रोटी जस्ट बनने वाला है। एक ठो रोटी अउ बचिस हे। तो सब रोटी ल बना लिए हव, बस यही वाले बस रोटी बचे हे, तो एला सेक लेथव मैं हा। अउ ना मोला रोटी बनाई बहुत बढ़िया लगथे। जब रोटी अच्छा से फूलथे ना, त बनाए म अउ ज़्यादा मज़ा आथे, है ना। त मोला रोटी बनई बहुत अच्छा लगथे, लेकिन आटा सनई ना अच्छा नहीं लगय, मोला नहीं पसंद है आटा सनई ह, लेकिन रोटी बनई ज़्यादा अच्छा लगथे। त ये देखो, तो इसने फूलथे ना रोटी ह, तब बढ़िया लगथे, बनाए म मज़ा आथे, अउ नहीं फूले त फिर मज़ा नहीं आवे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात ठो बनिस हे। एला तोप के रख देथों, है ना। 7 बज गे अउ रोटी भी बन गे हे मोर। त ओकर संग म खाए बर का बनाओं, सबसे पहले मैं ओला उठा लेथों। जीतू, उठ। हैं? उठ ना, 7 बज गे। अभी सामान भी एला पैक करना है, कई ठो जरूरी सामान छूट घलक जथे, है ना, जल्दी जल्दी के बेरा म। ए हरे हमर देश के जवान। पबजी खेले बर अघवा, वही मन ला कहूँ। सही म, सही म तुमन ला फौजी बना दी, कइसे करूँ? नहीं, पबजी सब्जी में बंद कर। बंद कर दे हो का? मैं नहीं खेले ना, मैं पबजी वबजी मोला पसंद नहीं है। मना कर दे हो। जब तक बंद नहीं करबे, तब तक मैं इसमें झगड़ा होही, ऐसे कहि दे हो ना, तो सही बंद कर दे हे। तो फिर मैं ओकर तैयारी कर देथों ना, ओकर बाद फिर मिलबो, ठीक? थोड़ा से अपन वीडियो बनात बैठे रहे, तब तक के दे पिट्ठू उठ गे। आ बेटा, बाबूजी, आजा। ये दादा, केचनी दरिया में बैठ गे बाबूजी ह। पंखा ल बंद कर देथों, फिर सर्दी असन लगे लगिस नाक ह। आना, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कैसे गौरा? अकेला खाथस? देना वो हमू ला। देना। काखर में मांगो? भाभी में तो मांगे। जान मांगो भाभी मेर के। तो तोर भाभी तोल दइस हे, हमर भाभी देती तो हमू देती। कैसे? तोर भाभी तोल दइस हे, हमर भाभी रहती तो हमला देती। मोर जग भाभी नहीं है। तो मैं बड़े हो गई हूँ। तोर ओल बड़े हो गई हूँ मैं तो। पता नहीं। हैं? पता नहीं। पता है? तो तोल का नहीं पता है, ले त बता। तो ते डोकरी दाई है, तो तोल सब पता है ना? हाँ, आओ तोला। आओ काला। सुघर बैठ के खा। ए, वो सुघर नहीं बैठे रे। आई, तोर दांत नहीं टूटे रे। हैं? बाबू कहीं चिल्लात हे। एती ले बाबू, एती ले बाबू। ए नोनी बाबू मन हा, अभी ए नोनी बाबू मन हावय त घर भरे भरे लगत हे। एती ले बाबू, ओती ले बाबू कहिके चिल्लावत हे। जेतके मनखे रहिथे ओतके अच्छा लगथे, अउ लइका मन रहिथे त अउ घर भरे भरे लगथे। कैसे हो? तही लइका जाता छो। सबके नाश्ता होए लगिस, चाय रोटी। बिस्कुट कौन खात बिस्कुट? अभी बिस्कुट कोई नहीं खाते। तो जीतू कहिथे, "भइगे, मैं हा उहाँ सब्जी मंगा लूँ, रोटी बस दे देबे।" एक समय ना सब्जी नहीं बनाए हूँ। अब मैं तोर तीर में बैठ जा भाई, आए बैठारबे। मैं तोर राखी नहीं बांधे अम्मा, देबे तो एक ठो राखी। हाँ, हवा तो नवा राखी नानू घरे कौन मेरा। पहिरबे मोर हाथ में राखी। आए करबे उहार साल राखी पहिने बर आए, मैं नहीं जा सकूँ, अतका दूरिहा था। हैं? हर अत्याचारी ल देखा। गाड़ी में बैठे बैठे खावत हे गौरा। गौरव के बहिनी गौरा, है ना वो? सब गरम पानी नहीं पिए। गिर जाबे, टेढ़ा जही गाड़ी है। हाँ, किनारे में बैठे हस तेला। हव। ऐना ऊपर रख, चाहे पेट्रोल टंकी ऊपर रख। हाँ। सुघर बैठ बीच में। कै साल बाद हो हे? 10 साल बाद हो हे मन। तभे मुड़ म चढ़ के नाचत हस ना वो। गाड़ी के पेंदी में बैठ के खात हस। 9 साल बाद। ए दे बिस्किट लेके आ गए चिंटू ह। दुकान गे रिहिस बाबू संग। गौरव, आना रे, मैं बनाहूँ रे तोर मैगी रे। कला बेटा, सबके अलग अलग खाए के, कोखरो सुर है जैसे नहीं माढ़े, हम सब कोई दे दे ना तरे। और यहाँ मैगी बनाए ल कहत रहिस हे, है ना, कहाँ कर दिए? तो बनाए के बहाना मार के नहीं है के कहि दिस ना, तो ये बाबू मेर लेवाए चल दे रहिस हे, मैगी लेवा के आए हे। दो पैकेट मैगी लेवा के आए हे, तो एक पैकेट मोर, है ना? और एक हा चिंटू के, और ओकर हैया पाछी तेन म के थोड़ा बहुत चटके रह देला ता खा ले। नहीं खाए ना बेटा, और रखे फल्ली ना। चिट्टू, ते अपन हाथ में खा डरथस ना बेटा। अब थोड़ा से खाए में ध्यान देवत हे। एकर गला में दे पूरा दाने दाना हो गए से विक्स लगई में। गर्मी हा घलक हे, सर्दी गर्मी दोनों भरे हे एकर में। चल बाबू खवाही बेटा तोला। बिस्कुट कहाँ है तोर? ए दे, ए दे आके, ये लो, ये लो। बाल ला कटवा ले कहाथंव, एला तो नहीं ध्यान देथे। 2 दिन ले तो तबीयत खराब म बिस्तर ले उठे नहीं। चाय रोटी खा के। हाँ जी। ए जी ओ जी मैं कहि लेथंव, है ना? वो गाना में भले कहिथे, "ए जी ओ जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में।" इशारे में भी बात होथे, लेकिन ए जी ऐसे कहि देथंव, कहि देथंव ना। अब अभी तक बहुत झन ला पता नहीं है, सब मतलब बहुत झन बोलथे कि मैं ह अपन पति के नाम काबर लेथंव, मैं तोर नाम लेथंव। त काखर नाम लेथंव त? जेन एखर नामे नहीं है, तेन नाम ला मैं लेथंव। एखर कुछ दूसरा नाम है, बताबे का? अपन नाम बता देना। अभी खात हे। ओखर दवाई गोटी ओती कुढ़ा हे ओदे। तो एखर जे नाम नहीं है ना, वो नाम ला मैं रख दिए हंव, अउ वही नाम से एला मैं बुलात हंव। अब देख, एला बुलाना है, है ना? ए जी, ए जी, ए जी, ऐसे कहिके थोड़ी बुलाहूँ, है ना? तेखर सेती मैं एखर कुछ दूसरा नाम रख दिए हंव अपन पसंद से, जेन मोर सहूलियत लगे। अब मैं बुलाथंव त जान भी डरथे। अब सब जान रहे त वही नाम से सब कोई बुलाथे, इहाँ के लइका मन जीतू जीजा, जीतू जीजा कहिथे। एकरो तबीयत बहुत खराब होथे हर 15 दिन म, लेकिन एकर सर पतियावे नहीं, एकर तबीयत खराब हे। मैं पहली बार ऐसे इंसान देखत हंव, जेन मन ला यकीन नहीं हो तबीयत खराब म भी। झूठ बोलत हस, ऐसे समझथे। एती बर आदमी अपन मारे मरत रहिथे, ऊपर से ये सब चीज, जेन लबारी मारथे ना, जेन लबारी मारथे ना, उखर ला सही पतियाथे, अउ जेन सही बताथे ना, उखर ला लबारी समझथे ना। अब अपन ऊपर आथे, तेने ह जानथे, है ना, काला तबीयत खराब कहिथे, तेन ला नहीं यकीन करे त मत करे। अपन नाम नहीं बताए जी। रंजीत। पूरा नाम? रंजीत गंधर्व। तो चलो, अब एक खा ली, डिस्टर्ब नहीं करन, दवाई भी खा लिए है, थोड़ा सा आराम करी, ओकर बाद फिर जाही। दाल चढ़ा दिए हंव मैं। काबर दाल चढ़ा हंव? का सब्जी बनत नानू? खट्टा सब्जी। खट्टा सब्जी बनत हे, रायता। तो मैं दाल अउ आलू चढ़ा दिए हूँ एक साथ। आलू बनही ना तो फिर चटनी पीसबो। अउ जीतू चल दिए हे, जीतू चल दे हे। अब बैठे रहिस ना बहुत समय ले चुप, तब मैं कहता तोर तबीयत ह ठीक नहीं है का कहिके। अम्मा ठेठरी खुरमी खात हे दे, हमू दे रहिस हे दे अउ ठेठरी ना। तो कैसे बैठे चुप, तबीयत ठीक नहीं है का कहिथे ना, तब जाए के मन नहीं लगत हे, ऐसे कहत रहिस हे। तो जेहने डहर रहिबे ना, वही डहर बने लगे लगथे, है ना। 2-3 दिन ले रहिस हे, तो ओकर मन ह जाए के नहीं होत रहिस हे। अउ मैं लिपस्टिक लगा रहे हूँ। अब मोर बहिनी, मेकअप वाले बहिनी ह हवय, तब तक मोरो मेकअप अइसने होत रही। ए रंग के लिपस्टिक वो नवा लेके आए हे ना, ए दे मैं लेके आए हूँ, कहीं कहिस त लगा के देखे हूँ कौन सा कलर है कहिके। ए दे बूंदी, एकरे बनही साग, है ना बेटा? चिंटू झूलना झूलत हे, झूलना के झूल, कदम के फूल। आ, ज्यादा कन नहीं बचे ना अम्मा ठेठरी खुरमी? 3-3 किलो के बना रहे हैं, 3 किलो के खुरमी बने रहिस हे, 3 किलो के ठेठरी अउ 2 किलो के सलोनी। एक आध किलो तो वही दिन बटा गिस होही, तिहारे के दिन। हाँ, बेटी माई मन फरहार करे बर, बासी खाए बर तो दू-दू चार-चार ठन उहू मन ला दे दे। गोलू के ससुरार अउ मोर ससुरार दूनों जगह पहुँचे हे, मतलब अब जीतू दिए हे ससुरार कहाँ। बहू ला लाए बर गई, तते कर रोटी जोर दे, लइका मन खाही, वहाँ मोर समधी ना खाही कहिके। अब दमांद ला दे दे, ओते कर रोटी, खाए थोड़ बहुत, बाँचे हे। कुछ खाए के मन लगथे ना। मोर नतनीन मन बासी खाए ला आ रहिन, एक जना तीजा के बाद आ रहिस हे, अउ एक जना तीजा, बासी खाइन तेने दिन आ रहिन हे, ओहू मन ला दे। हमू मन खावत हन, एक दू ठा करके देना। अपन खाए बर हेरे रहिथे, मांग लेथन हमन ह। अभी 9 बजने वाला है। काय बेटा, चिंटू बोर होथे, मोबाइल मांगत हे ना बेटा। तय हाँ, 12वीं पास होबे तब मिलही तोल मोबाइल। अभी पहली घलक नहीं पढ़त हे, अउ मैं 12वीं के बात करत हूँ। आजकल के लइका मन मेर तो, नान नान लइका मन मेर मोबाइल हे। लेकिन नहीं दँव मैं एला मोबाइल, हाँ। भले मोर मोबाइल में देख ली, है ना बेटा? इधर, काकी काका मन बैठे हे ना, इमेर गोठियात, त महूँ ओकरे तीर में बैठे हँव। अउ बाबू पिहरी लेके आए हे बारी ले, तो ज़्यादा कन नहीं हे, बस दू ठो या तीन ठो हे, तो ओही ला काकी निमेरत बैठे हे, तो इंकरे तीर में महूँ बैठे हँव। अउ अब ना लिपस्टिक ला मैं पोंछ लेहूँ, है ना, अब नहाए के बेरा होवत हे, अउ प्यास भी लगत हे ठेठरी खाए हँव त। तो आज के वीडियो बस इहें तक। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देवा विदा आप मन से, फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।